जय सेवालाल। तम देख रहे छो सेवन टीवी गोर बंजारा, म तमार जादव सीनू नायक। आपणे गोरूरो जिंदा भगवान संत श्री तपस्वी रामराव महाराज पौरादेवी आज बापू भोग लगाडताणीन, पूजा करताणीन बापूर हातेतीच नंगारा मारोच। आज नंगारा मारताणीन एक वात कांई कोच करन कतो, नंगारारो घोर, सदर जाय गोर, भड़क जाय कोर, अन सत्तेरो रिये जोर, हनु करन केताणीन आज वोच येती आज सेवालाल महाराज केको जो कोणीन वाते से सासी वेती आरीच करन केताणीन आज नंगारा घोरायच। तो आज देखो भियावो, प्रेजेंट सिचुएशन देखो तो घणे मनक्या चमकरेच, ये कोरोना महामारी ये गतर येती। तो आज ई कोरोना भी नहीं रेणो, कांई ना कुणसी भी रोग नहीं आणो करन केताणीन आज बापूर हातेती खुद नंगारा मारोच। शेखर महाराज बापूरो पोतो छ। आज शेखर महाराज नंगारा पकड़ो अन बापू मात्रम नंगारा मारोच करन कतो देखो आज शेखर महाराज भी तम सेवेन दिटे हणो, बापून पूरा से सेवा कार्यक्रम आलू से कररोच। तो आज बापूर वातेतीच बापूर साथ रेताणीन चालरो शेखर महाराज। तो आज शेखर महाराज अन संत श्री तपस्वी रामराव बापू आज नंगारा घोरायच। तो आज देखो भियावो, आपण सेवेन आचो भक्ति मार्गमेम चालनो, तमार गुड़ी कन कत्ती भी, तमार तांडेर माई गुड़ी रिये तो वो गुड़ी कन तम भोग मोग लगाडताणीन, नंगारा मारताणीन आचो पूजा करो। आज बापूर हातेती मारोच करन कतो तमार भी तांडेर माई ई नंगारा कजो कोणीन घोरनो करन केताणीन मार मनवी छ। चाय करन कतो ये वीडियोन तम सेवेन शेयर करो अन सेन मालम करो। ये वीडियोन तम प्ले करताणीन तमार गुड़ी कन से दिकाळनो करन केताणीन ऑलरेडी पौरादेवी ती भी केच। जेर सारू तम seven video share करो। धन्यवाद। जय सेवालाल।